जॉन डियर के मालिक गार्जियन क्या बात है। श्री दीनबंधु सिंह जी की ओर से बहुत बहुत महा सम्मान मिलन। स्वराज एजेंसी जॉन तर्केश्वर चाचा वाली है 19 अप्रैल के बाबू है। हाँ जी, उमा शंकर चाचा बानी मैनेजर साहब। क्या बात है। जकरे से लोभ गइलू ओकरे से परेशानी बा। ये दुल्हे राजा के बड़े भाई क्या देश बा शत्रुघ्न भैया। ए सनमई करम तोहरो परेशानी बा। शरण भैया चिमनी बानी मालिक। ये सनमई करम तोहरो लागे खानदानी बा। ये सनमई करम तोहरो लागे खानदानी बा। सनमई करम तोहरो लागे खानदानी बा। ये सनमई करम पीछे लागल बड़ू और हमरा के पहले पागल बड़ू। के हमरा से प्यार अब चिन्हेलू ना ये हमरा गार्जियन पिता तुल संगीत प्रेमी कृष्णा राय जी बाकी कमिंदर चाचा की ओर से भैया हमारा लक्ष्मण श्रीवास्तव जी लाखों लाख रुपया का आशीर्वाद लिखौनी। हमनी के फुआ के लड़का बानी हैप्पी भैया के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद। क्या बात है। कब के हमारा से प्यार अब चिन्हेलू ना ये सोच मन में हो खत। लक्ष्मण श्रीवास्तव जी हैरानी बा जकरे से लोभ गइलू ओकरे से परेशानी बा। ए सनमई करम तोहरो लागे खानदानी बा। ए सनमई करम तोहरो लागे खानदानी बा। सनमई करम तोहरो लागे खानदानी बा। ए सनमई करम तोहरो लागे खानदानी बा।
ये हमने के मुखिया प्रत्याशी बनी। अब बड़ भाई प्रत्याशी हटा दो मुखिया को। क्या बात है। शिकारी राय जी बड़ भैया हम दुख में हमारे संगे रहे ले। हाँ जी। हमारे खातिर नहीं रहे के हमने के महेश भैया, भोला बाबा, शिव कुमार बिक्कू और चंदन यादव जी सबका खातिर जवाना के खाती हो। भैया हमारे दीपक सोनी जी भी आई बनी। हाँ जी। भैया के स्वागत करो। कारू भैया आ गए। वो मिली न तहरा गवना के राती हो। तोरी गोलू के दिल तहरा मिली न मंजिल। संग दिल संग बूझ जानी। चंदन तनी आओ मंच पर। शिकारी भैया बोलाओ तनी। बिक्कू भी हमारा मंच पर। अब भैया। अरे जानी बा जकरे से लभ कइलू। चंदन आवे है। तार चंदन आ गइले। तार दुलरुआ बिक्कू आ गइले। क्या बात है। ओकरे से परेशानी बा इस में करम तहरो लागे खनदानी बा। इस में करम तहरो लहवा लहवा लागे खनदानी बा। लागे खनदानी बा। इस में करम तहरो लागे खनदानी बा। अब तभी गावे के बहुत बाबा के अभी हम चाहब दुगो भाई बड़े मुकेश राय जी और चंदन मिश्रा जी। ये हम आग्रह करब कि अब आज के मोर्चा संभरे हैं चंदन मिश्रा जी। जय हो जय हो। आय करा के पूर्ण रूप से संभरे मुकेश राय जी। एक से कि सभे भाई बा। जी जी। आय लांसर के कंपटीशन आज दिने में देखनी हजा बाप रे बाप। ओहो। यही जब है गड़खा में ये सब नहीं करे के सभे भाई बा परिवार में बा। गोलू बाबू हम मुकेश भैया के अपन आदर्श मांगे नहीं, अपन बड़ भाई माने नहीं। तो ये का कंपटीशन नहीं के, बस प्यार और मोहब्बत लेवे के बाद हम चाहब कि शिव कुमार बिक्कू जी के सम्मान अंग वस्त्र से आदरणीय चाचा जी करें और विकास भैया अंग वस्त्र से शिव कुमार बिक्कू जी के सम्मान। ओके बाद चंदन यादव जी के सम्मान हो चुकल बा। हम शिव कुमार बिक्कू जी के चाहब सम्मानित कराई। आदरणीय हम चाचा जी से चाहब की अंग वस्त्र